बाबू हाँ तो हम साथ तो नानू छोड़बू। ना, एक जन्म का 7 जन्म तक हमरा जात ना छोड़े। कोनो ऐसा माई के लाल पैदा नहीं कहे तो हमरा के रुआ का अलग कर दी। का रे कहाँ घर बा तोहार? के कर बेटा बाड़े आ का करता रे लंग? चाचा हम इनकरा से बहुत प्यार करेनी। खाली तुहे करलस की इहो करेली? चाचा ये हमरा के बाला फुसला के लेके आइल लोग हमरा प्यार के बदला में ठीक बा तू घरे जो। तू जब दले बाड़ू हो मारी चाचा रुक, देख ले बउओ, लड़की अगर गंगो जी में से नहा के आके कहे नु कि हम तोरा से प्यार करीले तो ई बात पर विश्वास कबो मत करिए। लड़की आ गिरगिट कबो रंग बदल सकता, ई सब पर विश्वास ना करे के। आ तोहर उम्र पढ़ाई लिखाई के बा, प्यार मोहब्बत के ना। जो घरे आराम से पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, मेहनत कर आ पैसा कमो। चाचा रुआ बहुत बहुत धन्यवाद, आज हमारा आँख खोल दी। याद मत करी